बृहस्पति पंचेतां संस्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तये। नमस्ते शारदे देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यादानं देहि। हस्तौ प्रक्षाल्य गुरुविस्मरित गुरुध्यानम्। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं। वराद्वरगुरो चरणकमलेभ्यो नमः। अस्मद्गुरो चरणकमलेभ्यो नमः। श्रीगुरुपदपादुकाभ्यो नमः। एकस्मिन् पात्रे मम वर्णं पूजयामि। ॐ गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ पूर्वे ऋग्वेदाय नमः। ॐ पूर्वे ऋग्वेदाय नमः। पश्चिमे सामवेदाय नमः। उत्तरे गुरुवेदाय नमः। दक्षिणे यजुर्वेदाय नमः। वामपदये वरुणाय नमः। आलोकीकृत्यं मत्समुद्रां विधाय शामित्रीन्द्रं प्रोक्ष्य पुरन्दवान् देवजनः पुरन्दो नदार्य पुरन्दो स्वाभूतानि जातवेदः पुनीहिमां पवित्र पवित्रो वा सर्वास्तान्तो विवाय पुण्डरीकाक्ष पुनादो पुण्डरीकाक्ष पुनादो पुण्डरीकाक्ष पुनादो त्र्याचम्योः। ॐ केशवाय नमः। केशवो मां पुनादो माधवाय नमः। माधवो मां पुनादो नारायणाय नमः। नारायणं मां पुनादो ऋषिकेशाय नमः। हस्तौ प्रक्षाल्य यजमानस्य बाले स्वस्तितिलकं विधाय आदित्या वशो रुद्रा विश्वे देवा मरुद्गणादलकन्दे प्रयच्छन्तु धर्मकामार्थसिद्धये आयुष्कामार्थसिद्धये मनोकामार्थसिद्धये तिलकान्ते पवित्रीधारणं ॐ पवित्रेन्दो वैष्णवयो उद्भवनामचित्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः रस्यते पवित्रपदे पवित्रभूतस्य कामः पुनीतत्यकेयं पवित्रीधारणान्ते शिखावन्दनम्। ॐ चिदरूपणमहामाये हस्तौ प्रक्षाल्य दीपपूजनम्। ॐ पृथ्वी पूजनम्। ॐ पृथ्वी मन्त्रस्य मेरु पृष्ठरसेषुलं छन्दपूर्वो देवता सर्वविद्रीकरणे पृथ्वी द्वया लोका देवीन्द्रं विष्णानुरा पुञ्चधारिमां देवीं पवित्रं पुरुषासनं समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं च वसुषुभे आधारशक्त्यै नमः। प्रजभूम्यै नमः। प्रजसुन्दराय नमः। श्रीवृन्दावनभूम्यै नमः। श्रीवृन्दावनभूम्यै नमः। तदेकरक्षणम् अपसरपन्वे भूताय भूताहुं संस्कृताय भूताय विकर्ताय सेवस्यन्तो दिवाभ्यः अपात्रवन्तो भूतानि राजा सर्वतो दिशा सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारोहे जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवरात्रि स्वाहा सदा नमोस्तुते। ॐ पूर्वे रक्षितवाराह आग्नेयां वरुणध्वज दक्षिणे पद्मनाभस्तु नैवेद्यां मधुसूदने पश्चिमे पादगोविन्दे वायव्ये जनार्दन उत्तरे श्रीपते रक्षेत् ईशान्यां शूलधारणो ऊर्ध्वो गोवर्धनो रक्षेत् ततस्तात् वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षेत् वासुदेवजनाः। हस्तौ प्रक्षाल्य दीपपूजनम्। भूदीपदेवरूपस्त्वं कर्मसाक्षी अविघ्नकृत् यावत् कर्म समाप्तिः स्यात् तावत् त्वं सुहृदयो भव। दीपज्योति परं ब्रह्म दीपज्योति जनार्दन देवो हरतु मे पापं पूजा दीप नमोस्तुते। दीपनारायणाय नमः। कर्मसाक्षिणे नमः। हस्तौ प्रक्षाल्यो हस्ते अक्षरपुष्पाण्यादाय स्वस्ति वाचनं वटेयो। ॐ हरिः ॐ मां स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहस्पतिर्स्वामरुतः श्रीमातरः सोहन्यामानो विदधे भोजमयः अग्निजिह्वा मनवः सूरजो विश्वेनो देवा अवसादमन्यो भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः पुष्टवागुं च स्तनूभिर्यसेमहे
सतमिन्नो शरदो अन्ति देवाजतानजग्राजरदन्दनूनामासरादो लपितरो भवन्ति मायो मयायिकतायुगन्तो आदित्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्नाथा पिता देवा अदितिः पंचजना अदितिर्जातमदितिर्जन्त्वं माव्यो भौ शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिराप शान्तिरोपदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वभूं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः शान्तिर्भवतु सर्वार्षशान्तिर्भवतु ओम सिद्ध श्रीमन्महागणाधिपतये नमः लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः पुरंदराभ्यां नमः मातृपितृचरणकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो देवीभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीलक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो नमः श्री राधाकृष्णचरणकमलेभ्यो नमः श्रीसीतारामचन्द्रचरणकमलेभ्यो नमः ओम हम हनुमते नमः श्रीनवदुर्गादेव्यै नमः कात्यायनी देव्यै नमः एतत् प्रधान कर्मदेवस्य विघ्नवल्ली कुठाराय सिद्ध श्रीमन्महागणाधिपतये शुभश्चैव दन्तस्य कपिलो विकर्णकालम्बोदरश्रीकृतो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्मणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननाद्वारसेतानिनामः यः पठेत् शृणुयादपि पूजारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटश्चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं सुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सिद्धार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति सामङ्गलं येषामदेस्तो भगवान् मङ्गलाय तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते नमोस्मरामि लाभस्ते साम्देवस्ते साम्पदस्ते साम्परादेवासां दीवरस्यामो हृदयविठोजनार्पणा यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतृद्रवाणी क्षमते अरण्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यामयुक्तानां योगक्षेमो महाप्रियं स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमयं नित्यं प्रजामि शरणं सर्वेश्वारम्भकाये श्रोत्रे स्त्री भुवनेश्वरादेवादशन्तु न सत्यं ब्रह्मेशानुजनार्दनां विश्वेश्वरपादवन्दं चण्डपाणिं वन्दे काशीं वाङ्गङ्गां भवानीं मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यवसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरां सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यावसिद्धये दीक्षदष्टो महाकायो कल्पान्तविहनोपमो भैरवाय नमस्तुभ्यं ओंकारां राभां कटाक्षैरकुर्वेदां मौर्यबद्धेन्द्ररेखां संघं चक्रं कृपाणं त्रिशङ्कुटकरैर्भवन्ति सिंहस्कन्धानि रूढां त्रिकोणमधिकं देहां मूढयन्ति ध्यायेद्रुगां जयाख्यां त्रिदिशपरिवृतां सेवितां सिद्धिकामिनी ओम जले विष्णु धरे विष्णु विष्णु भगवतमस्तके ज्वालामालाकरे विष्णु सर्वं विष्णु जगन्मय यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभु विष्णवे श्री विष्णु श्री विष्णु श्री विष्णु श्री विष्णु ओम विष्णु श्रीमद्भगवतो राज्ञा प्रवर्तमानस्यो श्री ब्रह्मणोनि देवोनि प्रार्थे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टादशतमे कलियुगे कल्पतम चरणे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्ते प्रदेशान्तर्गत बौद्धावतारे उत्तर प्रदेशान्तर्गत आगरा मंडलान्तर्गत मथुरा जनपदे श्री वृंदावन धाम्ने कलकल्लादकर्तिन्या कालिंदी यमुना तीरे श्री वाग्देवी बिहारी राधा वल्लभ राधा रमण राधा दामोदर सन्निधाने चामुंडा देवी कात्यायनी देवी सन्निधाने केसरी घाट स्थान स्थिते श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर प्रांगणे दिवसे सुबह श्री पिंगल नाम के संवत्सरे संवत 2079 सात संवत 1944 से सुबह मासोत्तमे मासे चैत्र मासे सुबह पक्षे शुक्ल पक्षे पर्वण्यायां ततो पंचम्यायां ततो शुभाश्रामितायां बुधवासरान्वितायां पुत्रोत्पन्नस्य अच्युतपुत्रोत्पन्नस्य अमुकनाम्नस्य श्री महामुनि दास नाम्नस्य प्रतिनिधि भूतोऽहं नानानानायमानस्य निखिल नाम्नस्य. Доброе утро. Сейчас я зачитаю ваши имена.
Инна Затона, Om Durgaye Namaha. Анна Плясова, Katyayani Devi Namaha. Кирилл Сафонов, Om Durgaye Namaha. Светлана Прохорова, Om Dakshinaye Namaha. Светлана Бородинова, Om Dakshinarupaye Namaha. Иван Барковский, Om Dakshinarudharini Namaha. Виталий Чайчиков, Om Dakshikanyaye Namaha. Любовь Савчук, Om Dakshaputre Namaha. Александр Om Коровян, Dakshamatre Namaha. Ишака Om Башкулева, Dakshaswai Namaha. Ангелина Коржик, Om Dakshaputraye Namaha. Анастасия Магер, Om Dakshasutaye Namaha. Оксана Будзинская, Dakshayagyavinahini Namaha. Ирина Фрейденфельдер, Dakshayagyanahapatre Namaha. Ольга Пухова, Dakshayagyanadakarini Namaha. Юлия Алексеева, Dakshapashutye Namaha. Виктория Om Шакабаева, Dakshayagyayi Namaha. Бибигуль Шенько, Om Dakshavansaikavavani Namaha. Екатерина Миронова, Om Dakshatmajayi Namaha. Виктория Om Шакабаева, Dakshasundai Namaha. Нина Левиева, Om Dakshajayi Namaha. Алексей Om Толпекин, Dakshajatikayi Namaha. Денис Петров, Om Dakshajanmani Namaha. Татьяна Om Герасимова, Dakshajanase Namaha. Татьяна Om Будзинская, Dakshadeva Namaha. Александр Плясов, Om Dakshajanne Namaha. Николай Григорьев, Om Dakshayavadhansanne Namaha. Октябрина Om Серенова, Dakshakanyayi Namaha. Алексей Om Толпекин, Dakshakanyagayi Namaha. Денис Петров, Dakshanajaranadayi Татьяна Namaha. Герасимова, Dakshanadarpushtidayi Namaha. Владимир Чергин, Dakshanajarasамсуddhayi Namaha. Лариса Чергин, Om Dakshanajarabhagitayi Namaha. Владимир Om Алексеенко, Dakshanajarasuni Namaha. Вильма Иванов, Dakshanajarasādhikayi Namaha. Сергей Om Чернов, Dakshanajaramokshati Namaha. Наталья Бисквитова, Dakshanajaravanditayi Namaha. Светлана Гребененко, Dakshanajarasaranayi Namaha. Светлана Гребенникова, Dakshanajarahаршитаyi Namaha. Лариса Струкова, Om Dvaravahini Namaha. Ирина Кобелева, Dvarapanapriyayi Namaha. Наталья Лигерис, Om Dvarasamsthayi Namaha. Вадим Верещагин, Om Dvaradesanivasayi Namaha. Кристина Федосеева, Dvarakari Namaha. Алла Гавриленко, Dvaradhatre Namaha. Ольга Китункина, Om Doshmatruvarjitayi Наталья Авраменко, Om Doshakarayi Людмила Namaha. Шастина, Om Dosharayi Namaha. Надежда Степаненко, Dosrasi Vinasini Namaha. Ангелина Плясова, Doshakarbhusharyayi Namaha. Ангелина Илясова, Doshakarkaparini Namaha. Наталья Щебей, Doshakarasravayi Инна Namaha. Рогорик, Om Doshakarsamananayi Аида Namaha. Хайрулина, Doshakarmukhi Namaha. Александр Даниленко, Om Namaha. Виктория Моисеенко, Doshakarmirajayi Ирина Namaha. Полякова, Doshakarsamadhyodase Ирина Namaha. Калугина, Doshakarasudhirayi Никита Namaha. Веселов, Doshakarasudhirayi Ирина Namaha. Веселова, Doshakarasreni Namaha. Наталья Тузова, Досадршавамавикшанаyi Сара Namaha. Магер Кочетрян, Doshakarishtadevi Namaha. Мария Тарновская, Doshakarnishvitayi Namaha. Дана Алтаева, Doshakarpranarūpayi Татьяна Namaha. Шитова, Om Doshakarmini Юлия Гюлегу, Doshakarulasadharayi Маргарита Namaha. Гюлегу, Doshakarasvajarni Namaha. Элен Гюрегу, Doshakarasirusayi Евгения Namaha. Фридман, Doshakarvadhuriyayi Namaha. Ольга Куровская, Doshakarvadhupranayi Namaha. Елена Пермякова, Doshakarvadhumatayi Ирина Namaha. Яцурка, Doshakarvadhuritayi Namaha. Лилия Илюшка, Doshakarvadhayi Марк Namaha. Сафронов, Doshapujayi Namaha. Инга Сафронова, Doshapujayi Namaha. Марина Котичева, Dosharini Namaha. Андрей Филиппов, Doshajagrahanayi Валерия Namaha. Филиппова, Doshajagrahanayi Наталья Namaha. Диненко, Doshapudrashapurayi Марина Namaha. Пащенко, Om Doshapujavatrini Эльвира Namaha. Om Женисова, Doshapujavatsalayikarini Ольга Namaha. Ворошилина, Om Doshapujavatrini Namaha. Владимир Om Ковалевич, Doshapujavatrinhade Namaha. Читание Om Рубини Передач, Doshapujavatsantushtayi Namaha. Елена Om Дворянова, Doshapujavatmuktayi Алена Namaha. Рудзевская, Om Doshapujavatsambujayi Ольга Namaha. Живолович, Om Doshapujayi Варвара Namaha. Бокучава, Om Doshapujayi Анастасия Namaha. Om Золотко, Doshapujavatsambujayi Елена Namaha. Касаскамьон, Doshapujayi Namaha. Анна Побежимова, Om Елена Леонова, Doshapujayi Namaha. Оксана Пестерева, Doshapujayi Павел Namaha. Марковский, Анжела Марковская, Марина Павлашевич, Маргарита Павлашевич, Марина Павлогнюк, Валентина Цигусова, Елена Геннадьева, Татьяна Арцич, Om Dandapani Susiddhayi Namaha. Сарвалока Махешварана, Om Dandapani Paramashthai Namaha. Анастасия Гамак, Om Dandapani Pravarsadhayi Дмитрий Namaha. Поляков, Om Dandapani Alisa Vidharayi Namaha. Yakovleva, Om Dandapani Sarvadayi Алексей Namaha. Смоляков, Om Dandapani Alisa Pratacharyayi Namaha. Роман Смоляков, Dandapani Mukhyayi Namaha. Людмила Смолякова, Dandapani Pratadayi Василий Namaha. Дудков, Dandapani Varujiti Наталья Namaha. Шульга, Dandhastayi Namaha. Светлана Елисеева, Om Dandapani Namaha. Илья Багринцева, Dandavahavi Namaha. Алла Мигаль, Dandarantakrati Namaha. Мана Морозова, Dandaduskayi Namaha. Игорь Om Джусупова, Dandaparayi Namaha. Ольга Коротикова, Dandachittaprasvadayi Иван Namaha. Пекренев, Om Dandavidyayi Кирилл Namaha. Садобаева, Om Dandavatri Namaha. Вадим Слабиков, Dandakhandakanathini Марина Namaha. Слабикова, Priyayi Namaha. Дарина Слабикова, Dandapujyayi Namaha. Марина Альтерман, Dandasandodayi Людмила Школина, Namaha.
Скажи Рашатин Пинцы. Исказина Сана Утигиному. Николай Митряев. Елена Садыкова. Максим Добрый. Дмитрий Мельдер. Гульзат Джекибаева. Зарина Джекибаева Табжанова. Гимран Казинов. Макжан Орос. Архея Коглиторы. Рауль Коглиторы. Наталья Суслова. Глеб Яковлев. Марина Перминова. Ирина Перминова. Андрей Перминов. Константин Перминов. Николай Перминов. Денис Закиев. Татьяна Куявская. Мария Куявская. Зоя Закиева. Василий Бенкин. Ирина Перминова. Ирина Куявская. Роман Дас. Игорь Драгневич. Таисия Драгневич. Святослав Драгневич. Анатолий Захаров. Марина Захарова. Елизавета Захарова. Владислав Захаров. Ксения Захарова. Валентина Суханова. Ольга Кус. Валерия Кус. Гульнара Шапсуддинова. Сергей Синицын. Елена Суворова. Анна Гиба. Имуна Дживанадас. Мария Башко. Марина Усенко. Мария Стогни. Виталий Марковский. Валерий Марковский. Мужчина Максим. Кулик Юлия. Кулик Добрыня. Кулик Максим. Гагарин Михаил. Гагарина Людмила. Майя Елена. Майя Матиас. Сконина Ольга. Сконина Марина. Сконин Александр. Музыков Максим. Музыков Макар. Музыков Лев. Таимова Ростислава. Таимова Ева. Ева Алексей. Жирнова Валентина. Елена Михаил. Елена Данил. Станислав Пищук. Владимир Еркин. Леонид Еркин. Анна Еркина. Михаил Чванов. Артем Чванов. Виктория Чванова. Ольга Ткаченко. Елизавета Тюпа. Катерина Лисовец. Владимир Баланенко. Татьяна Покорила. Мария Хачатрян. Ольга Доброштан. Анастасия Ташкевич. Джайши Сундери. Екатерина Долупаева. Армата Валерьев. Владимир Зеленский. Анастасия Пирогова. Леонос Ольга. Икон Борис. Икон Демид. Сказы Раша. Сказы. Ева Соловьева. Альбира Руджи. Татьяна Аличева. Валерия Репетыла. Маравыгина Мария. Беляков Евгений. Исказина Сана. Светлана Попова. Татьяна Пападимитриева. Екатерина Гуляева. Ирина Крикет. Екатерина Мельдер. Гульнара Шарипова. Абдольский Вячеслав. Абдольский Елена. Алевтина Николаева Аларова. Алена Лещенко. Алена Миронова. Алина Кабавани. Антон Малкин. Анастасия Баленбаум. Анастасия Бранина. Артем Чибисов. Анасева Оксана. Анасева Ольга. Баландин Иван. Баландин Сергей. Баландина Анна. Баландина Валерия. Баландина Нина. Баландина Татьяна. Баландина Юрий. Лектор Дарья. Таяров Алексей. Таярова Мария. Валерия Чемерис. Венера Ингирова. Виталий Бедель. Александра Людмила. Волкова Ирина. Вячеслав Федотов. Галина Старовой. Горских Дарья. Гузак Елена. Гуркин Павел. Гурская Алла. Давид Иванов. Дарья Деякина. Дарья Марченко. Данилова Ирина.
Варянкина Анна, Денис Крагин, Дмитрий Бурак, Дмитрий Панфилов, Дмитрий Савельев, Дмитрий Самигулин, Дмитрий Суворов, Гера Кришнадас, Евгений Коваль, Евгения Булавицкая, Егорова Светлана, Екатерина Варанкина Соколова, Ирина Иванова, Ирина Гуляева, Елена Чащина, Елена Левин, Елена Муромцева, Елена Умеренкова, Елена Шепель, Елена Юшкина, Елена Садыкова, Елена Аладина, Елизавета Иванова, Зайцев Валерий, Зайцева Татьяна, Иван Версиний, Иван Дубровин, Елена Михаилова, Елена Наталья, Инга Нагаева, Ирина Буланова, Ирина Личанская, Ирина Кригер, Ирина Пестова, Ирина Прохорова, Ирина Тракторникова, Канис Муранова, Каролина Ореховская, Качуса Евгений, Расселева Алексей, Расселева Евгений, Кудрявцев Иван, Кудрявцев Максим, Кудрявцева Елена, Кузнецова Елизавета, Владимир Александр, Лариса Зайцева, Денева Елена, Лидия Чаркина, Максим Баженов, Максим Иванов, Марина Валерьева, Марина Донецкая, Марина Докучаева, Марина Есина, Поповская Оксана, Миля Владимир, Молодцова Елизавета, Наталья Бажанова, Наталья Барбулева, Наталья Долганова, Наталья Кислицына, Наталья Кузнецова, Наталья Недан, Наталья Стрельникова, Николай Иванов, Николай Шаблин, Булат Нурмухамедов, Оксана Шевырина, Олег, Ольга Маршалкова, Ольга Смаль, Ольга Терековская, Мишенков Сергей, Мишенкова Нина, Мишенкова Полина, Рамила Делидасин, Раджабова Казановская Евгения, Реми Версини, Ростислав Софияров, Рыженко Александр, Савиков Андрей, Золотникова Наталья, Славна Баграна, Светлана Версини, Светлана Мазурина, Анна Петрова, Сергей Мазурин, Сергей Паначенко, Сергей Шепель, Сестрова Оксана, Кобелева Анастасия, Сипенко Анатолий, Сипенко Оксана, Шаракина Ирина, Татьяна Осяева, Татьяна Глебова, Татьяна Киргизова, Татьяна Крайнова, Татьяна Мамадимитриева, Тимофеев Иван, Тимофеев Тимофей, Тимофеев Федор, Сура Руслан, Галинка Марина, Юлия Бибишева, Юлия Гусева, Юлия Суворова, Юлия Маргаритова, Юрий Марин, Янцер Оксана, Яцкова Елена, Ирина Берник, Ольга Козлова, Кандита Даси, Владимир Пономаренко, Андрей Карлов, Валентин Войтенко, Першенкова Ел, Владимир Тимофей. Om Nam Durgai Namaha Sikanyani Devi Namaha Om Samuhik Samuhik Shruti Shruti Smriti Smriti Pranukto Pranukto Punyo Punyo Palo Palo Praptirtham Prapirtham Aprapt Praptatto Lakshmi Lakshmi Bhakti Bhakti Praptirtham Prapirtham Prapto Prapto Lakshmi Lakshmi Bhakti Bhakti Chirkal Chirkal Sanrakshanatham Sanrakshan Artham Shakal Sakala Man Manu Ipsit Ipsit Kamna Kamna Sansiddhartham Satsiddhartham Dharmo
धर्म अर्थ अर्थ काम काम मोक्ष मोक्ष चतुर्वेद चतुर्वेद पुरुषार्थ पुरुष प्राकृतम प्राकृतम आदिदैविक अधिदेवी आदिभौतिक अधिभौतिक आध्यात्मिक आध्यात्मिक त्रिविध त्रिविध तापो तापोपो ताप तापो सम्रार्थम सप्तार्थम अर्धदिवसे अधिदेवसी समस्त समस्त आवाहित आवाहे देवतानां कीर्तनां पूजनं पूजनं हवनं हवनं तथा च तथा च विशेषतः विशिष्टतः श्री श्री दुर्गादेवी पूर्वदेवी कात्यायनी देवी कात्यायनी देवी कृपा प्राप्ति कृपाप्राप्त कामना हेतवे कामनाहितवे श्री श्री दुर्गादेवी दुर्गदेवी अष्टोत्तरशत अष्टोत्तरशत नामावली नामावली द्वारा द्वारा हवनं हवनं तथा च तथा च श्री श्री कात्यायनी देवी कात्यायनी देवी सिद्ध मंत्र सिद्ध मंत्र द्वारा द्वारा हवनं हवनं नाना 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 निखिल कर्मों निखिल कर्म महम महं करिष्ये ओम जयातो दूरम दैवै वंदन सुत सुत दैवै दूरं गवंजो ध्यानो दे गंधमे मनो शिव संकल्पस्तु संकल्पस्तु संकल्पसिद्धिरस्तु ओम भजानं भूतगणां देवितं कवितं मूलचारुलक्षणं महासुतं लोकनामकारकं नमामि विनिकृपाः ओम हरि ओम गणानां वाग्भवो वसोम आहमयानि गर्भदं माघवयाति गर्भदं माहं गङ्गणपतये नमः नन्दाखिल पुष्पाणि समर्पयामि ओम मे अम्बिके मालिके नमो देवकृष्णः दुर्गापतिनां गाम्भीरवाक् ओम काय नमः नन्दाखिल पुष्पाणि समर्पयामि ओम वाजामि ब्रह्मणा वन्दवान् सदादास्ते यजमानो विभिः हेरमानो वरुणीय पुत्रसुतमाकायो अपापतये ब्रह्मणाय नमः नन्दाखिल पुष्पाणि समर्पयामि ओम गौरी पद्मासनी मेनादारभ्ये विद्यादेव सेनां स्वाहा मातरो मातरो श्री आत्मना गणेशेनादिकाहि गौरधौजा शूरसा सुरस्मातकाले व्योममानन्दाति पुष्पाणि समर्पयामि ओम श्री लक्ष्मी द्रव्येदा स्वाहा प्रज्ञाचल सुदेवांगल्य से भुक्तिञ्जे जगतैया सुरस्मातकाले व्योममानन्दाति पुष्पाणि समर्पयामि ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानु सदेवो विसतो गुरुश्च शुक्रा शरीराव केतवा सर्वविग्रहा शान्तिकरा भवन्तु नवग्रहादित्या व्योममानन्दाति पुष्पाणि समर्पयामि ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानु सदेवो विसतो गुरुश्च शुक्रा शरीराव केतवा सर्वविग्रहा शान्तिकरा भवन्तु नवग्रहादित्या व्योममानन्दाति पुष्पाणि समर्पयामि ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मानयोगमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ओम मन्मते नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि यदकुण्डसदेवता पूजनं प्रथम मेघलायां श्री विष्णवे नमः विष्णुं आवाहयामि स्थापयामि पूजयामि गन्धात् पुष्पाणि समर्पयामि मध्य मेघलायां ब्रह्मणे नमः ब्रह्मं आवाहयामि स्थापयामि पूजयामि गन्धात् पुष्पाणि समर्पयामि अधो मेघलायां रुद्राय नमः रुद्रं आवाहयामि स्थापयामि पूजयामि गन्धात् पुष्पाणि समर्पयामि ओम कंठाय नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि योन्ये नमः जगद्वद्दिकाय नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि अवनाभि नमः नाभ्यासीदन्तरिक्षं ओम विष्णुदेवो ब्रह्मवतां व्यामोहसहस्रपुराः नाभि नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि नैरतिकोणे वासुपुरुषाय नमः वासुपुरुषमावाहयामि स्थापयामि पूजयामि गन्धात् पुष्पाणि समर्पयामि श्रीवासुपुरुषाय ब्रह्मणे नमः यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतस्तुन्वन्ते व्यस्तमये वेदैः सामवेदक्रमोपनिषदे गायन्ति यं साम ज्ञानावस्थे तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै वसुभे ब्रह्मणे नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि उग्रवीरं महाविष्णुं निरन्तं सर्वतोमुखं भद्रं मृत्युप्रत्यं नमः लक्ष्मीशङ्करचरणकमलेभ्यो नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि श्रीराधाकृष्णस्वरूपामयि कृष्णं राधास्वरूपिणं तदात्मानं निकुञ्जन्तं श्रीगुरुरूपं सदामये कान्ति सुतामसति निन्दितसारदिन्दुर्यत्रैकतो विलसितामसताङ्गशोभां वृन्दावने विकृतया पुनगाङ्गसङ्गं श्रीराधामुकुन्दयुगलं तदहं नमामि श्रीराधाकृष्णचरणकमलेभ्यो नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति च अष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता ॐ दुर्गादेव्यै नमः गन्धात् पुष्पाणि समर्पयामि एकदन्त्रेण धूपं दीपं सन्दर्शयामि प्रदर्शयामि यं चन्द्रमा मनसो जातचक्रोः सूर्योदयाय सुरावाय शुक्राय दीपान्ते हस्तो प्रक्षाल्यो नैवेद्यं निवेदयामि तदीयं वस्तु गोविन्दे तुभ्यमेव समर्पये प्राणसुखो भूत्वा नैवेद्यं निवेदयामि शर्कराखण्डखाद्यानि दीक्षीरावृतानि च आहारभक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां नैवेद्यं निवेदयामि
नैवेद्यां देवते बुद्धियाश्रीय मुद्राभूषणं जलं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा उपानाय स्वाहा बुद्धियाश्रीय मुद्राभूषणं जलं समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं नमस्करोमि। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय स्तुत्यज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। या श्री स्वयं प्रकृतिनां भवनेश्वरक्ष्मीं पापात्मनां कृतजया हृदये सगोत्रे श्रद्धा सतां कुलजनप्रभवस्य लज्जातां त्वां नतास्तु परिपालय देवि विष्णुं। ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानु सती भूमिसुतो भूदर्श गुरुश्च शुक्रः शनिराहुः केतवः सर्वे ग्रहाः शान्तिकराः। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं नमस्करोमि। अधकुण्डस्थमार्जयामि। ओमापोष्टामयो भव तानऊर्जेर्लाभनां महेरणाय चक्षुषे योगासुरतमोरसस्य भार्यतेन ऊषितिर्वमातरः तस्मारङ्गनामो यस्य जयाय जिन्मतो आपूजने यथावचनकुण्डस्थमार्जयामि। धर्मीस्थानम् अन्यदाम्नादि पात्रेण आख्यादितं निर्धूमम् अग्निं कुण्डस्य आग्नेयान्तसीनिधायो आख्यादितं पात्रम् उद्घाटयहुम्। ओम चंद्रमा मनसो जागरक्षोः सूर्यो अजायत श्रोत्रावायुष्य प्राणस्य मुखादग्निरजायत। अग्निः कुण्डस्योपरि त्रिवारं रामयित्वा ओम अग्निधूतं पुरोदधे अव्यवामुपब्रुवे देवान् आसादयामि इति मन्त्रं पठन् कुण्डे स्वाद्वामुखम् अग्निं विस्थापयेत्। ॐ नो आवाहनि मुद्रां प्रदर्शयेत्। ॐ अग्नि त्वम् आवाहितो भवः। ॐ अग्नि त्वं धन्यहितो भवः। ॐ अग्नि त्वं धन्यवतो भवः। ॐ अग्नि त्वं सकीकृतो भवः। ॐ अग्नि त्वं नवकुण्डितो भवः। ॐ अग्नि त्वं अमृतीकृतो भवः। ॐ अग्नि त्वं परमीकृतो भवः। इति चन्दनमुद्रां प्रदर्शयामि। ध्यायेतं हरिं मां चत्वारि सर्वाश्रयो अस्य द्वे शीर्षे सप्तहस्तासो अस्य त्रिधा बद्धो रघवोरोरवीति महो देवो मध्यान् आविवीशोरुग्रतेजसमुद्भूतं विमुद्धानं विनाशिनं षड्नेत्रं चतुर्श्रोत्रं त्रिबाणं सप्तहस्तकं याम्यभागे चतुर्हस्तं सद्यभागे त्रिहस्तकं ध्रुवं सुञ्चन्त्यदग्धिं च यक्षमानं च दक्षिणे तोमरं व्यजनं चैव कृतपात्रं च वामकै विप्रतं सप्तविरहस्ते दुमुखं सप्तव्यूहकं याम्यायने चतुर्व्यूहं त्रिव्यूहं चोत्तरे मुखं द्वादशकोटिमूर्ताख्यं द्विपञ्चाशत्कारेकम् आत्माविमुखमासीनं ध्यायेच्छैवमुतासनं गोत्रमग्नेस्तु शाण्डिल्यं शाण्डिल्यासपदेवला त्रयोगी प्रवरा माता वरुणी वरुणः पिता रक्तमाल्याम्बरधरं रक्तपद्मासनस्थितं स्वाहा सुधा सर्गारैरङ्कितं शतमङ्गलनामानं महनीम् आवाहयाम्यहं तं मुखं सर्वदेवानां सप्तार्चिरमितद्युते आगच्छ भगवन्नग्नः कुण्डेऽस्मिन् सन्निधो भवः। भुवेश्वानरसाण्डिल्यगोत्र साण्डिल्यासुतदेवलेति त्रिप्रवरान्वित भूमिमाता वरुणपति मेघध्वज प्रामुख मम सम्मुखो भवः। ध्यात्वा मावाहित भूर्भस्वास्तमङ्गलनाम्ने सुप्रतिष्ठो वरदो भवः। यदि प्रतिष्ठाप्य पूजनं कुर्यातां भूर्भस्वास्तमङ्गलनाम्ने विद्वाराय नमः। सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि। अग्नये नमः। ॐ गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि। अग्नये नमः। नैवेद्यं निवेदयामि। ॐ उदयं वस्तु गोविन्दे समर्पयामि। नैवेद्यं निवेदयामि। नैवेद्यां देवते आत्मनीयमुद्राभूषणं घृताश्मनीयं घृतं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा अपानाय स्वाहा। ॐ भू स्वाहा इदम् अग्ने नमः। ॐ भुव स्वाहा इदं वायवे नमः। ॐ स्व स्वाहा इदं सूर्याय नमः। ॐ अग्ने स्वाहा इदम् अग्ने नमः। ॐ धन्वन्तरे स्वाहा इदं धन्वन्तरे नमः। ॐ विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा इदं विश्वेभ्यो देवेभ्यो नमः। ॐ प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये नमः। ॐ अग्ने सृष्टिकृतये स्वाहा इदम् अग्ने सृष्टिकृतये
प्रियम् ओम हरि ओम मंगलानां गणपति कुंभवामहे प्रियाणां प्रियपति कुंभवामहे निधीनां कुंभवामहे ओम गंगणपतये स्वाहा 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 ओम वे अम्बिके मालिके नमो नमः स्वाहा सुत्रिकां गांधीरवासिनीं ओम अंबिकायै स्वाहा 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 हरिनो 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 श्री हरि गणेश देवताभ्यो प्रियन्तां नमः ओम वरुणायै स्वाहा श्री यमुनायै स्वाहा श्री गंगायै स्वाहा श्री नर्मदायै स्वाहा अलकनन्दायै स्वाहा ओम मंदाकिन्यै स्वाहा ओम भागीरथ्यै स्वाहा ओम सरस्वत्यै स्वाहा ओम क्षिप्रायै स्वाहा ओम गोमती स्वाहा श्री सरयू स्वाहा श्री व्यासदेव्यै स्वाहा श्री राधाकुण्डाय स्वाहा कुण्डाय स्वाहा श्री मानसी गंगाय स्वाहा वरुणाय स्वाहा हरिनो नीनपतिनो ओम वरुणदेवताभ्यो प्रियन्तां नमः गौरी पद्मावती मेधा सावित्री विद्यालय देवसेना सुधा स्वाहा मातरो लोकमातरो नित्य पुष्टे तथा तुष्टे आत्मना कुलदेवता गणेशेनादिकाय सोमरध्वो पूजा षोडशा षोडशमातृका देवीभ्यो स्वाहा ओम श्री गणेशाय स्वाहा ओम गौर्यै स्वाहा ओम पद्मायै स्वाहा ओम सच्यै स्वाहा ओम मेधायै स्वाहा ओम सावित्र्यै स्वाहा ओम विजयायै स्वाहा ओम ययायै स्वाहा देवसेनायै स्वाहा ओम सुधायै स्वाहा ओम स्वाहायै स्वाहा ओम मात्र्यै स्वाहा ओम लोकमात्र्यै स्वाहा ओम द्रत्यै स्वाहा ओम ओष्ट्यै स्वाहा तोष्ट्यै स्वाहा ओम आत्मना कुलदेवतायै स्वाहा ओम षोडशमातृकायै स्वाहा हरिणो नीनपतिनो षोडशमातृका देवीभ्यो प्रियन्तां नमः श्रीलक्ष्मी धर्मेदा स्वाहा प्रज्ञा सरस्वती मांगल्यस्वरूपज्योते सिद्धार्थमातृका मातृका देवीभ्यो स्वाहा ओम श्री श्रियै स्वाहा ओम लक्ष्म्यै स्वाहा ओम द्रत्यै स्वाहा मेधायै स्वाहा स्वाहायै स्वाहा प्रज्ञायै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा सुधारायै स्वाहा सततमातृकायै स्वाहा हरिणो नीनपतिनो सततमातृका देवीभ्यो प्रियन्तां नमः ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानु ससेवो मिसतो बुधश्च गुरोश्च शुक्रासनिना केतव सर्वविग्रहा कान्तिकरा भवन्तु नवग्रहदीप्ताभ्यो स्वाहा सूर्याय स्वाहा चन्द्रमसे स्वाहा भौमाय स्वाहा बुधाय स्वाहा बृहस्पतये स्वाहा शुक्राय स्वाहा शनिश्चराय स्वाहा राम राहवे स्वाहा केमकेतवे स्वाहा नवग्रहदीप्ताभ्यो स्वाहा नीनश्रीनत्रिनो नवग्रहदीप्ताभ्यो प्रियन्तां नमः ओम आदिदेवताभ्यो स्वाहा ओम स्वाहा ओम प्रत्याय देवताभ्यो स्वाहा ओम पंचोंकार देवताभ्यो स्वाहा पंचलोकपाल देवताभ्यो स्वाहा नीनश्रीनो पंचोंकार पंचलोकपाल देवताभ्यो प्रियन्तां नमः ओम श्री विष्णवे स्वाहा श्री ब्रह्मणे स्वाहा श्री रुद्राय स्वाहा श्री कंठाय स्वाहा श्री योन्यै स्वाहा श्री नाभ्यै स्वाहा श्री वाक्पुरुषाय स्वाहा श्री ब्रह्मणे स्वाहा यज्ञनारायणाय स्वाहा हरिणो नीनपतिनो श्री कुण्डलदेवताभ्यो प्रियन्तां नमः वीरं महाविष्णुं जलद्धौ सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं सत्यं नमामि श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा ओम नमो भगवते नरसिंहाय नमस्ते जस्ते भवज्रतुष्टनाय स्वाहा नीनपतिनो श्रीलक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो प्रियन्तां नमः सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय नमः श्रीराधाकृष्णाभ्यां स्वाहा ओम हमेवासमेवाग्नि नान्यद्यतसद्वरं नस्यातं यदेते च योगशिष्येकसोऽस्म्यहं श्रीराधाकृष्णाय स्वाहा प्रतीयर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनोपाय यथा वासु यथा तमो श्रीराधाकृष्णाय स्वाहा यथा महान्ति भूतानि भूतेषु चावतिस्वरूं प्रविष्टानि ददाति सुमतेष्वहं श्रीराधाकृष्णाय स्वाहा एतावदेव जिज्ञासं तत्त्वजिज्ञासुनात्मनो अन्यव्येतरेताभ्यां यथा सर्वत्र सर्वदा श्रीराधाकृष्णाय स्वाहा हरिणां नीनपतिनो श्रीराधाकृष्णकरणकमलेभ्यो प्रियन्तां नमः माता रामो पिता रामचन्द्र स्वामी रामो वत्सखा रामचन्द्र सर्वस्वं मे रामचन्द्रोदयाढ्यों जाने श्री सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा ओम सीतारामाय स्वाहा आदौ रावतपोवनादिगमनं भक्त्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं वालीनिग्रहणं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पञ्चाग्रामकुम्भकर्णहरणं एतद्विरामायणं श्री सीतारामाय स्वाहा नीनपतिनो श्री सीतारामचन्द्रचरणकमलेभ्यो प्रियन्तां नमः धामं हेम शैलावदेहं नवनिवनकृशानं ज्ञाननाम
सकलगण्यं सकलगुणनिधानं बालराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वादजातं नमामि ओम मन्मथये स्वाहा ओम मन्मथये स्वाहा ओम मन्मथये स्वाहा ओम नीलनन्दनाय स्वाहा ओम पवनपुत्राय स्वाहा ओम वायुपुत्राय स्वाहा श्रीसंकटमोचनाय स्वाहा श्रीनाथनन्दनाय स्वाहा हरिणावरीणाकृतिनो श्रीरमदेवताभ्यो प्रियन्तान् नमः ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिमवन्दनान् मोक्षीयमामृतागमरुद्राय स्वाहा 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 नमः शिवाय स्वाहा नमः शिवाय स्वाहा नमः शिवाय स्वाहा ह्रीं ह्रीं प्रतिनोति भगवान् गुरुदेवताभ्यो प्रियन्तान् नमः राधा साध्यं साधनं यस्य राधा मंत्रो राधा मंत्रदात्रीं च राधा सर्वं राधा जीवनं यस्य राधा श्री राधिकायै स्वाहा वृंदवृंदवन्दते लोकशोकहारिणी वसन्तमग्रमङ्गले गोविदासिनी वृंद्रवानन्दनी वृंद्रसुमसङ्गते गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम सौकुरभ्यवन्दने विधानमण्डपस्ते प्रभालबालवल्लभ प्रभालनामिकोमने वरामयन् पुरस्करे प्रभूतसम्पदायै गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम रङ्गमङ्गलं प्रसङ्गवरं प्रभुप्रभां विप्रावसं रङ्गमाणमादने निरन्तरं श्रीकृतवृन्दनन्दनन्दने गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम चम्पकप्रतिन्दगौरविग्रहे मुखप्रभावराजकोटिसारथिन्दमण्डले चित्रचित्रसञ्चरचोरुसागलोचने गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम मधुमदादेवपने प्रमुखमानमण्डले प्रियानुरागरञ्जते कलाविलासमण्डले हिरण्यधन्यमुञ्जराजकामविकोविदे गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम सीताभावदेरहिरहारभूषिते प्रभूतसाधकम्बकुम्भकुम्भकुम्भसुस्तनीमहस्तमन्दहारचूर्णपूर्णसौख्यसागरे गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम प्रणामबालवल्लरी तरङ्गरङ्गनोरतीरधाङ्गलासनोलनीन लोचनामलोकनीलनल्लुलन्मलोकमुक्तमोहनाश्रये गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा सुवर्णमानि गाञ्जितत्रिगमण्डले रुद्रमङ्गले गुणादरत्नदीप्तधीरते सर्वनीलमुन्दलपुसूनकुम्भकुम्भिते गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा बिम्बलं ममानकुसुमेघनागुणे बृहत्तरत्नकिङ्कणीकलापमध्यमञ्जुले गरितृन्दलन्यकावरोसोपगोरुके गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा अनेकमन्त्रणारमञ्जनोपराणमस्कलत्वमाजराजहंसवंशनिपुणादिगोरवेगलोलहे वल्लरी विडम्बचारुचन्द्रमे गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा ओम विष्णुदेवनमर्पणमजासदे मातृजापनमजावरिन्द्रजावरप्रदे भारतदरिते सर्वदाङ्गुलीनदे गदाकरि सुदीयमाग्रभागढाब्जवाजनं श्री राधिकायै स्वाहा महेश्वरी गृहेश्वरी सुरेश्वरी सुरेश्वरी देवे भारतीश्वरी प्रमाणसाधनेश्वरी रमेश्वरी जमेश्वरी प्रमोदकारणेश्वरी ब्रजेश्वरी प्रजापते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिकायै स्वाहा ओम दीतमत्पदस्थं भावनन्दनी गौरवसंगमञ्जनं प्रभागढाब्जवाजनं भवितदेव संजितद्रूपकर्मनाशनं ललितदामण्डलप्रवेशनं श्री राधिकायै स्वाहा सप्तकान्यं गौराङ्गी राधावृन्दावनेश्वरी वृत्वानुसुतदेवी प्रणमामि हरिप्रियों श्री राधिकायै स्वाहा हरिणौ रीणाकृतिनो श्री राधिका देवी ब्रजेश्वरी देवी प्रियन्तान् नमः ओम श्री ह्रीं श्रीं कमले कमलालय श्री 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 ओम महालक्ष्मी नमः ओम श्री श्री स्वाहा ह्रीं वर्णावरणीं सुवर्णरसश्रियां चन्द्रावरणमयीं महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी स्वाहा देवी महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी स्वाहा
सुनाम प्रवासा मिस्ताव लंदित देवलोके दिष्टावदानां नामंगिनी वितरणं मोक्षपदे लक्ष्मी वेद सदां नाम रणयो महालक्ष्मी स्वाहा महादेवरणे देवसुदियातो वनस्पतितो नन्दोर्वादस्य फलानि दधानन्दो आयतराय शिवाय लक्ष्मी महालक्ष्मी स्वाहा वैद्वां देवसकां कीर्तिशो विनाशो राजोपुतो ग्राफेस्मिन् कीर्ति प्रतिददातु मे महालक्ष्मी स्वाहा तपासामनां दिष्टां लक्ष्मीं नामयाम्यं बुद्धिमा सप्रतिञ्च सर्वाणं मे ग्रहात् महालक्ष्मी स्वाहा तन्द्वारां राजसां नित्यपुष्टां गणेशणीं ईश्वरीन्द्रभूतारां नाम्नि उपवे श्रियं महालक्ष्मी स्वाहा सर्वकामनाकृतिं मातृसत्यमुखीमयि वसुनामरूपमण्डक्षमयि श्रीत्रयतां महालक्ष्मी स्वाहा पद्मीन प्रजापता मह्यं नवकर्तमासि मातर्मि कुलम् ओम यं मातर्मि कुले मातरं पदञ्जल षडङ्गं ओम आवाहनं कृष्णिकानि श्रीरवतमें देवी मातरं प्रियं मातर्मि कुले महालक्ष्मी स्वाहा काममुस्करणीं मुष्णीं नीलामं मारणीं नन्द्रारणीं नखिंजात्रे समावा महालक्ष्मी स्वाहा आग्राम्याकरणीं यज्ञं सुवर्णामयं मार्गीं तुर्यामरणीं नखिंजात्रे समावा महालक्ष्मी स्वाहा सामावायात्रे नवलक्ष्मी मलवदामि यस्यामरण्यं प्रभुतं बाबुदा सत्स्वामिं देवं पुरुषाणं महालक्ष्मी स्वाहा श्रीरेतो बुद्धाजो यादाय ब्रह्मं सुखं वन्दे धर्मज्योतिकामसर्वं महालक्ष्मी स्वाहा सम्मानणे पद्मे पद्मभद्रे पद्मप्रिये पद्मदनाय दात्ये विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तद्भावतो मयसं तत्त्वं महालक्ष्मी स्वाहा सम्मानणे पद्मोरुवन्दाक्षी पद्मसन्नवे धर्मे भैरवद्माक्षीरतो नमाम्यं महालक्ष्मी स्वाहा अस्मदायि वदायि दन्दायि महाधने धर्मे स्नां देवी सर्वकामवरदेवी महालक्ष्मी स्वाहा पुत्रपौत्रनन्दान्यं मत्तस्वास्वती संप्रजानं भवतीमाताय शून्यं करोमि महालक्ष्मी स्वाहा तन्मङ्गलधनं वायुधनं सुधनं सुधनं देवरस्वतरणं महालक्ष्मी स्वाहा वेन्दे समुद्रो समुद्रवद्भद्रा समुद्रं सोमिनो मयदा सोमिनो महालक्ष्मी स्वाहा नकोगुण समाचरं लोगो नास्वामति वन्दे पुण्यानं भक्तश्रेष्ठजामिनां महालक्ष्मी स्वाहा सरस्वती सर्वशक्ति सुभद्रां सुगन्धवान् शोभे भगवतीर्वल्लभे मुखेर्वन्मुदुकरे श्रीमये महालक्ष्मी स्वाहा अस्मद्नि नमामि माधवी माधवप्रियां लक्ष्मीं सखीं नमामि वल्लभां महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मीं प्रचोदयात् महालक्ष्मी स्वाहा आनन्दकर्तमस्ति धत्रि देव सुधारित्र पुत्राच देवदेवतां महालक्ष्मी स्वाहा कटरोगाद दारिद्र्यवावाजुतं मृत्युवाहेतुगुणस्तापानश्चित्तुगुणप्रदा महालक्ष्मी स्वाहा देवशिवाश्मारुग्मावदां शोभानं निजते धनदानं सुमोदुलासुतं देवाय महालक्ष्मी स्वाहा श्रीमन्द्रिगं लिगं लाले प्रसीदा प्रसीदा श्रीमन्द्रिगं महालक्ष्मी नमो महालक्ष्मी स्वाहा देवी महालक्ष्मी देवी देवी गाये विष्णुदशनाम परिवारा हवनं ओम दं दुर्गायै स्वाहा दुर्गतिहरायै स्वाहा दुर्गाचन्द्रवासिन्यै स्वाहा दुर्गमार्गानुसञ्चारायै स्वाहा दुर्गमार्गनिवासिन्यै स्वाहा दुर्गमार्गप्रविष्टायै स्वाहा दुर्गमार्गप्रवेशिन्यै स्वाहा दुर्गमार्गप्रदावासायै स्वाहा दुर्गमार्गप्रियायै स्वाहा दुर्गमार्गवेदाचार्यायै स्वाहा दुर्गमार्गस्तात्मकायै स्वाहा दुर्गमार्गस्मृतिपरायै स्वाहा दुर्गमार्गस्मृतिपरायै स्वाहा दुर्गमार्गस्थाल्यायै स्वाहा दुर्गमार्गदिव्यायै स्वाहा दुर्गमार्गस्वस्थानायै स्वाहा दुर्गमार्गविलासिन्यै स्वाहा दुर्गमार्गवस्त्रायै स्वाहा दुर्गमार्गप्रवर्तिन्यै स्वाहा दुर्गासुरनिहन्त्र्यै स्वाहा दुर्गासुरसूदिन्यै स्वाहा ॐ दुर्गासुरहरायै स्वाहा दुत्यै स्वाहा दुर्गासुरविनाशिन्यै स्वाहा दुर्गासुरवदुत्तमत्तायै स्वाहा दुर्गासुरवदुत्सुखायै स्वाहा दुर्गासुरवदुत्साहायै स्वाहा दुर्गासुरवदुत्थितायै स्वाहा दुर्गासुरवदप्रेप्सवे स्वाहा दुर्गासुरमुखान्तकृते स्वाहा दुर्गासुरधंसदोषायै स्वाहा दुर्गदानवदारिण्यै स्वाहा दुर्गविद्रावणकरियै स्वाहा दुर्गविद्रावण्यै स्वाहा दुर्गविक्षोभणकरियै स्वाहा दुर्गशिरसौरगन्धिन्यै स्वाहा दुर्गविध्वंसनकरियै स्वाहा दुर्गदैत्योरगन्धन्यै स्वाहा दुर्गदैत्यप्राणहरायै स्वाहा दुर्गदैत्यान्तकारिण्यै स्वाहा दुर्गदैत्योहरत्रात्र्यै स्वाहा दुर्गदैत्याक्षरन्मदायै स्वाहा दुर्गदैत्योरासनकरियै स्वाहा दुर्गजन्मामरामृतायै स्वाहा दुर्गोद्धोत्सवकरियै स्वाहा दुर्गोद्धवसारदायै स्वाहा दुर्गोद्धासवरदायै स्वाहा दुर्गोद्धवमर्दिन्यै स्वाहा दुर्गोद्धवहासरदायै स्वाहा दुर्गोद्धाट्टहासिन्यै स्वाहा दुर्गोद्धवमहामृतायै स्वाहा दुर्गोद्धानुसारिण्यै स्वाहा दुर्गोद्धोत्सवोत्साहायै स्वाहा दुर्गदेशोरसेविन्यै स्वाहा दुर्गदेशोवासरदायै स्वाहा दुर्गदेशोविलासिन्यै स्वाहा दुर्गदेशार्चनरतायै स्वाहा दुर्गदेशोजनप्रियायै स्वाहा दुर्गमस्थानसंस्थानायै स्वाहा दुर्गमध्यानुसाधनायै स्वाहा दुर्गमायै स्वाहा दुर्गमध्यानायै स्वाहा दुर्गमात्मस्वरूपिण्यै स्वाहा दुर्गमागमसन्धानायै स्वाहा दुर्गमागमसंस्तुतायै
स्वाहा ओम सुति सम्मताये स्वाहा ओम सुति मान्याये स्वाहा ओम सुति पूजिताये स्वाहा ओम सुति सुप्रीताये स्वाहा ओम सुति हर्षदाये स्वाहा ओम सुति संस्थानाये स्वाहा ओम सुति मानताये स्वाहा दुर्गमाचार संतुष्टाये स्वाहा दुर्गमाचार दूषिताये स्वाहा दुर्गमाचार निवृत्ताये स्वाहा दुर्गमाचार पूजिताये स्वाहा दुर्गमाचार कलिताये स्वाहा दुर्गमस्थानदायिन्ये स्वाहा दुर्गम प्रेम नृताये स्वाहा दुर्गम द्रविणप्रदाये स्वाहा दुर्गमाम्बुज मध्यस्थाये स्वाहा दुर्गमाम्बुज वासिन्ये स्वाहा दुर्गनाडी मार्गवद्ये स्वाहा दुर्गनाडी प्रचारिण्ये स्वाहा दुर्गनाडी पद्मरदाये स्वाहा दुर्गनाट्यामुदस्थिताये स्वाहा दुर्गनाडी कृतायाताये स्वाहा दुर्गनाडी कृतास्पदाये स्वाहा दुर्गनाडी रत्रताये स्वाहा दुर्गनाडी सर्वताये स्वाहा दुर्गनाडी सर्वताये स्वाहा दुर्गनाडी सुमिताये स्वाहा दुर्गनाडी सकूढस्थाये स्वाहा दुर्गनाडी उत्सुताये स्वाहा दुर्गनाडी रोहणाये स्वाहा दुर्गनाडी निसेविताये स्वाहा स्थानाये स्वाहा स्थानवासिन्ये स्वाहा ओम नरगान्धकृते स्वाहा हरिकृतपश्याये स्वाहा हरिकृतहरार्चनाये स्वाहा हरिजागृतष्टाये स्वाहा हरिकृतप्रतिक्रियाये स्वाहा हरिकृतहराहाये स्वाहा हरिकृतपुत्रगाये स्वाहा हरिसुन्दरसमृताये स्वाहा हरिरूपितरक्षकाये स्वाहा नन्दुर्गाये स्वाहा ओमाध्यायिनी स्वाहा नमो कात्यायनी अथ श्री कात्यायनी देवी शब्दमंत्र द्वारा ओम देवी कात्यायनी स्वाहा चंद्रहासोज्ज्वलकरां शार्दूलवरवाहना कात्यायनी शुभं दद्या देवी दानवघातिनी ओं कात्यायन्यै स्वाहा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः ओं कात्यायनी देव्यै स्वाहा वन्दे वाञ्छितमनोरथार्थं चन्द्रार्धवकृतशेखरां सिंहरूढां चतुर्भुजां कात्यायनी यशस्विनी ओं कात्यायनी देव्यै स्वाहा ओं स्वर्णवर्णां माज्ञाचक्रवस्थितां षष्ठं दुर्गां त्रिनेत्रां वराभीतं करां षट्पत्रधरां कात्यायं सुतां भजामो कात्यायनी देव्यै स्वाहा पट्टाम्बरपरिधाना श्रीनमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्कणीरत्नकुण्डलमण्डिताम् ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा ॐ प्रसन्नवदनां पल्लवधरां कान्तकपूलं तुङ्गं कुचां कमनीयां लावण्यां जगलिभूषितं निम्ननाभिं ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा ॐ काञ्चनाभां पद्मधारां गुरुज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनो सुते नमोस्तुते ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा पट्टाम्बरपरिधानालङ्कारभूषितां सिंहस्थितां पद्महस्तां कात्यायन सुते नमोस्तुते ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा ॐ परमानन्दमयी देवीं परब्रह्म परात्मा परशक्ति परमभक्ति कात्यायन सुते नमोस्तुते ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा विश्वकर्त्री विश्ववर्त्री विश्वहर्त्री विश्वप्रीता विश्वचिन्ता विश्वतीता कात्यायन सुते नमोस्तुते ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा काम्बीजां कां जपानन्द काम्बीजं जपतोषिते कां काम्बीजं जपादाशका सात्तां कां सन्तुनाम ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा कान्तारां हर्षणी कां नरदाधरमानसां काम्बीजां प्रकारिणी काम्बीजं तपमानसां कात्यायन्यै स्वाहा कान्तारिणीं कां मन्त्रपूजिता काम्बीजधारिणीं कां किं कुं किं खं ठः ष स्वाहा रूपिणीं कात्यायनी देव्यै स्वाहा ॐ कात्यायनो मुखपातुं कां स्ववाहनरूपिणीं ललाटे विजयापातो मालिनीं नित्यसुन्दरीं ॐ कात्यायन्यै स्वाहा कात्यायनी हृदयं पातु जयभागवाणी ॐ कात्यायनी देव्यै स्वाहा कात्यायनी देव्यै स्वाहा कात्यायनी देव्यै स्वाहा कात्यायनी देवी प्रियंतां गायत्री मंत्र द्वारा ब्रह्मो पूर्वस्वतस्वतवरिण्यं भगवतीमसदीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा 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 पूर्वस्वयं तत्त्वपरिण्यं ह्रीं भगवतीमसदीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा पूर्वस्वयं तत्त्वपरिण्यं ह्रीं भगवतीमसदीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा पूर्वस्वयं तत्त्वपरिण्यं ह्रीं भगवतीमसदीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा गायत्री देवी प्रियंतां यस्य स्मृत्याजनामज्ञान भूयज्ञो क्रियादिशून्यं सर्वभूतां याति सद्यो वन्देतमुच्यतां श्री विष्णवे स्वाहा श्री विष्णवे स्वाहा श्री विष्णवे स्वाहा विष्णु पूर्णता
तथास्तु ओम नैवेद्यं निवेदयामि तदीयं वस्तु गोविन्दे द्रव्यमेव समर्पयेयः शम्भुः परमेश्वरः ओम नाभ्याधीरन्तरिक्षं विष्णुदेवो नमोदायामुद्राधारोपान् सकलमयं नैवेद्यं निवेदयामि श्री दुर्गादेव्यै नमः ओम नैवेद्यं निवेदयामि नैवेद्य को डाल दो भाई ओम नाभ्याधीरन्तरिक्षं विष्णुदेवो नमोदायामुद्राधारोपान् नैवेद्यं निवेदयामि ओम प्राणायो स्वाहा ज्ञानायो स्वाहा समानायो स्वाहा उदानायो स्वाहा मानायो स्वाहा मध्ये मध्ये आग्नेयं मुद्राभूषणं मृदाग्नेयं मृतं समर्पयामि नारायणाय नमः करुणावत्यै ओम पूर्णाधर्विपरापता पूर्णा पुनरापता वस्मेव विक्रीडा स्वाहा सतक्रदो स्वाहा पूर्णमिदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते सर्वं वै पूर्णः पूर्णावत्यै नमः स्वाहा नैष्कृतये नमः स्वाहा वसुधाराय ॐ वसोः पवित्रमसि सतधारं वसोः पवित्रमसि सहस्रधारं मा देवस्त्वा सविता पुनातु वसोः पवित्रेण सतधारेण सुमामामदुक्ष धारणम् औन्द्रायुगं यमदग्निः कश्यपस्यद्रायुगं यद्देवे कुद्रायुगं तन्नो अद्भुद्रायुगं गयानाय धिराक्ष्णभ्यां यमाश्यभारेः कण्ठेः द्विभुजायावृतिः भस्मधारणं हस्तो वृक्षाल्यं ज्वालामालिन्यै रत्नेश्वर्यै आरार्तिज्यं गन्धाधिपुष्पाणि समर्पयामि यदारार्तिज्यं हुं चन्द्रभावनसो जातशब्दो सूर्यो अजायत सोत्ताद्वायुष्यमाणश्यमुखादग्निरजायत इदरुं हवितजननं मे अस्तु दशवीरगुं सर्वगणगुं स्वतये आत्मसनि प्रजासनि वसुसनि लोकसनि अभयसनि अग्निं प्रजां बहुनां विहितरोद्धन्नं पयोरेतो अस्मासु धत्त कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्देवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या दृढं त्वमेव सर्वं मम देव देव शीतलीकरणं पुष्पे देवाय वन्दनं मां देवो शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरावः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः धामा शान्तिः हरिः ॐ जिष्णेजमयन्तदेवः स्थानिधर्मादिकमन्यः हरागं महिमानः पूर्वे साध्यः शान्तिदेवाः हरिः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो सिदन्ति प्रचोदयात् हरिः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् हरिः ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हरिः ॐ नन्दनन्दनाय विद्महे शोदानन्दनाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् हरिः ॐ वृषभानुजाय च विद्महे कृष्णप्रियाय च धीमहि तन्नो राधा प्रचोदयात् हरिः ॐ वज्रनखाय विद्महे सुदष्टाय धीमहि तन्नो श्रीनृसिंह प्रचोदयात् हरिः ॐ अञ्जनीनन्दनाय विद्महे रायपुत्राय धीमहि तन्नो श्रीहनुमत् प्रचोदयात् सेवन्तिकामकुलचम्बकपाटलाब्जै पुण्णागजातिकरवीलरसालपुष्पै बिल्वाप्रवाल तुलसीदलमञ्जरी स्वां पूजयामि जगदीश्वरमि प्रसीद नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च सुभाञ्जलिर्मया दत्तघ्राणं परमेश्वरो मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यज्ञनारायणाय नमः पुराणपुरुषोत्तमाय नमः श्रीराधाकृष्णयोगचरणकमलेभ्यो नमः गजाननाय नमः हनुमते नमः लक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो नमः पुष्पाञ्जलिं समर्पयामि हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण
कृष्णा राधे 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 श्याम श्यामा श्यामा राधे राधे आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव जानामि सर्वेदां क्रियाहीनं भक्तिहीनं देवराय पूजितं मया देव परिपूर्णं नारायण भगवान की जय दुर्गा मैया की जय कात्यायनी मैया की जय लक्ष्मी सिंह भगवान की जय राधा कृष्ण भगवान की जय गौरी शंकर भगवान की जय सीतारामचंद्र भगवान की जय हनुमान जी महाराज की जय श्री गोवर्धन नाथ की जय श्री अवनी महारानी की जय वृंदावन की बिहारी लाल की जय श्री मैया की जय तुलसी मैया की अपने अपने सदगुरुदेव भगवान की जय अपने अपने माता पिता की जय आज के आनंद की जय जय श्री राधे जय श्री राधे जय श्री राधे जय गौर हरि हरि बोल पार्वती पते हर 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 महादेव शंभो ओम संचक्राय नमः कात्यायनी महामाये महायोगेश्वरी नंदगोपसुतं देवीं पतिं मे कुरुते नमः कात्यायनी मैया की जय।